जी नाज़रीन, हिन वक़्त मां मौजूद आहियां ڈيرالله जे शहर में। रोज़मर्रा जी खाइण पीअण जी शइ में रोज़ बरोज़ इज़ाफ़ो थींदो थो वञे। अचो त हिते रवासियुनि सां ॻाल्हायूं, उन्हनि जो छा चवणु आहे। अदा महंगाई घणी वधे वई आहे। पहले असांखे खंड 3600 मिलंदी हुई, हाणे 4100 मिले थी, 4500 5000 मिले थी। पहले 80-70 रुपयो खंड हलाईंदासीं, हाणे 100 रुपयो हलाऊं था। ग़रीब माण्हू नथो वठी सघे, जंहिंजो 500 रुपयो ॾियारी आहे उहो पुॼे बि नथो सघे। आवाम बुख मरे थी समझ। गिहु आहे पहले 200 हुयो, हाणे 230 240 मिले थो। यूटिलिटी ते वञूं था, यूटिलिटी ते अटो नथो मिले, गिहु नथो मिले, ना खंड बि मिले थी। छा वजह है इन जो? आवाम हुकूमत के खपे जिन जे मथो एक्शन करन या निगरान थियन। प्राइम मिनिस्टर के असां अर्ज़ु कयूं था 2021 में हाणे एतिरो कुझु न कुझु करे ग़रीबनि जो ख़्यालु करे। एतिरो महांगाई थी वियो आहे, अटो 2400 रुपये मण करे छॾियो अथसि। अॻे बि गवर्नमेंट आई आहे, अॻे बि गवर्नमेंट हली आहे, एतिरी महांगाई न हुई। हाणे जंहिं ॿार को पुछा कर के बाबा एतिरी महांगाई, एतिरी गुरबत करे छॾी अथसि, न कारोबार बंदि थी विया आहिनि। महांगाई वञे थो ॾींहुं वधाईंदो, ॾींहुं वधाईंदो। कुछ खौफ़े खुदा करे कि ॾिसे कि गरीब जो छा हाल आहे। 500 रुपयो गरीब खे अॻे तारीख़ मिले पई, हाणे 300 तारीख़ मिले थी। महांगाई अॻे खां वधी वई। सॼो ॾींहुं तनूर ते लड़ूं था। तारीख़ 500 रुपयो, गिहु 110 रुपया किलो खाइण वारा 230 रुपया किलो पुॻो आहे। साईं हुकूमत सफ़ा बसि तपाए मारियो आहे। यकीन करो इहा ई ॻाल्हि अथव। असां ग़रीब आदमी चऊं था त बसि ख़ुदकुशी कजे, बाक़ी ॿियो हालात सफ़ा चढ़ियल आहे। साईं उनखे इहो चऊं था महांगाई घटि करे, कुझु ग़रीबनि ते तरस करे। अमीर त पंहिंजो जुगाड़ करे वेंदो, गुज़ारो कंदो, ग़रीब काॾे वञे? जेको 400 रुपया तारीख़ खणे उहो काॾे वञे ॿुधायो? उन सां त नाहक आहे, वयल आहे। असां माण्हुनि जा वीचार ॿुधा, उन्हनि जो आहे रोज़ महांगाई को असां तंग अची चुका आहियूं। असां हुकूमत को अपील करूं था त असां कुझु न कुझु रहम करे और महांगाई ते कंट्रोल करे।